जननी तू जोगिन के बिसैन के भोगिन के असुनिला न हमरो पुकार जग शब्द बड़ी लंबा बाबा की कमे समय में भक्त कहता छठ के दिन यार आए वाला बा एक दो दिन बाद तो हमार माई बहन लोग बड़ा एगो सुंदर लय आ सुंदर गीत गावेला वही लय पर पीड़ा वाली माई खाती कह दिए कौन गीत अरे की छोटी रे मोटी मालिन रे बिटिया भुइया लोटे हो खाली आशीर्वाद मिलत रहो जीवन बाकी है जैसे बीड़ा वाली बाई से भक्त कहता कि हे माई सारो देवा वाली हो पानी अजुरा हो भैया अभी मंच पर आ रहा है हमारे गार्जियन बड़े भैया सुनील राय जी बाकी भक्त कहता कि हे माई गीत न गवैया के भलो न जानेला तोहर बल कुतवा हई कुतवा साजा है आवाज आवाए भैया
बड़का भैया के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद मिलो। अंत में भक्त कहता कि ए माई कि महिमा के में भयपन भगतन बरसी के तुलसी के तरलू सवरलू महर्षि के अब तनी आई सब अब एगो पहले सोहर गा दे तनी और ओकरा बाद तनी मनी बर्दाश्त करे के मात्र 5 मिनट सोहरों में आनंद आई सोहर गा दे ते है बाबू के आशीर्वाद मिल जाई हमर भाइयों बहन के तनी मन गदगद हो जाई आ सोहर ए सब फंक्शन में तनी गावे के चाहे पैसा छोड़ दी तनी सोहर निकाल दी इतना धनी मत बना दे है कि ईडी के छापा पड़ जाए पहले गाना निकाले एक जानी कह तारी के सुना ये सखी तोर पुत्र के प्राप्ति भइल बा हां जी चाहे पुत्री के भइल बा तो तनी कहानी बताओ माइनर रही तनी हे लाइट के बुतान ए लाइट के बा मास्टर हां कैसे कहता रही देखिए आज कम समय में बोलब कम आ गाना रही जाते बाकी रोरा सब सुनी आनंद लेके कैसे कहता है कैसे कहती लड़की का तो सैया से सदा के सुतनी अरे खाटी भइली चुमा एगो सब भैया इंटरनेशनल गाना बा प्रियंका के कह दे हम शिकायत ना करे सकी विकी तिवारी के अपना भैया मान ले बड़ी तो भाई हम शिकायत ना नु करो बाकी एगो इंटरनेशनल गाना बा शहरों में जई है सनू बरही में हां जन्मदिन में एगो गीत सुन ले बड़ी लवा के दीपक बाकी हमनी के बड़ी कृपा बा के संगीतकार जखमी भैया सोनू भैया आ शिकारी बाबा मिल गई बड़ी तो गाना के कबो कमिए ना उहे मेहरारू को हतिया तो सोया से सदा के सुतनी अरे खाटी भइली चुमा चाटी भइली चुमा चाटी नु हो ए लाला ना ए लाला ना छाती से अरे सुतवल रजऊ साटी तो साटी तब का भई का आ कोई लखेतवा पाटी सत्ता के सुतनी
लाला छाती से सु तवले रजऊ सानी की गोई खेतवा पाटी लाला छाती से सु तवले रजऊ सानी की गोई खेतवा पाटी हजारों रुपया के पुरस्कार मिलो। रितिका लड़का खेला में लिखे हुए तनी डांस करो। हाँ तरह तरह के गीत हमारा और से खूब आशीर्वाद बा ए बाबू के देवा भैया के बहुत बहुत पुरस्कार और तरह तरह के सोहर में गीत मेहरारू माई बहन गावे लोग जानते रहो कौन कौन एक को मरिया भाई के दावो हो एक बबुआ के पापा एक को मरिया भाई के दावो एक को मरिया भाई के दावो एक बबुआ मरिया भाई के दावो एक बबुआ के पापा आम के बुलावे तो या बनाहिया बोलावेनी तो यामा नहीं आवेली। अरे मई से नाता तोड़ो बबुआ के पापा मई से नाता तोड़ो बबुआ के पापा एक को मरिया भाई के दावो एक बबुआ के पापा एक को मरिया भाई के दावो एक बबुआ के पापा लाला छाती से तवले रजऊ सानी बुचिया के पापा रायनेट टेक्नोलॉजी प्राइवेट लिमिटेड डायरेक्टर हमारे गार्जियन ऋषिकेश राय जी विकास भैया आर्मी में दूधीपट्टी से शाहपुर से पंकज राय जी बहुत बहुत पुरस्कार देनी और का कहतरी कि हुलिया घीवा देखी भरल थारी उलाटिनु हो लाला पीरा से को मरिया जाता भागी की दरो पैसे मरिया जाता भागी की दरो पैसे कि मन करे खैती करिया माटी देवरा के फोरिती ई पटना वाली भौजी कहतरी देवरा के फोरिती घाटी नु
ललना पियावा मिलते अरे लिहती दात काटी अन्न नदी के खेदती दातीनु शिकारी बाबा पकड़ा लाती हो दुआ ससुजी बाती नु हो शिकारी बाबा पकड़ा लाती हो दुआ ससुजी बाती नु हो एललना यो सुखनु कोई है पूरी झांकी मनी सब पैसा के पाती नु हो एललना बोलूला कोई है पूरी झांकी मनी सब पैसा के पाती नु हो बोलू राजा शिकारी बाबा पलाती हो दुआ ससुजी बाती नु हो ललना पीरा से मरिया जाता